जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे प्रतीक्षा जेसवानी। मुंहिंजी क्लास जो नालो आहे। मां हिकु भेट ॿुधाईंदसि। राजा कहते अम पुछ लो कपसा संदसि हथ वधियो। राजा कहते अम पुछ लो कपसा संदसि हथ वधियो। चयो वज़ीर बोलो ना हिन मजबाई भलाई आहे। राजा वेठो होठ भरियो कंहिं वज़ीर कैद करे हिकु ॾींहुं राजा थियो तयार कर अकेलो हुयो शिकार। टपर लॻे थो नींहुं अचनि पर जे शाम में सुम्हियो अथनि। जिनरनि जो हिकु सरदार खोड़ खाओ सो बीमार। रस मिले थो चाकू जंहिंजो माण्हू सो चाकू जंहिंजो माण्हू सो दवा मां ऊंधी लवंदी बीमारी पर तुंहिंजी लवंदी। जंहिंजे घोड़ा हली हली राजा खे विया जिन खणी। राजा खे विया जिन खणी। वॾल ॾिठाऊं हथ न हलाए वरी छॾे वियसि आङिलीअ चाहे। वॾल ॾिठाऊं हथ न हलाए वरी छॾे वियसि आङिलीअ चाहे। जिनरनि जो हिकु सरदार जय थैंक